आप सभी झन ला प्रणाम करत हौं। मोला बताए म बड़ खुशी होवत हे कि ए साल भी तीजन बाई आरुग सम्मान समारोह रखे गे हे, जेमा मोर नाम चयन करे गे हे। एखर बर तीजन बाई आरुग सम्मान समारोह के पूरे टीम ला मैं धन्यवाद देना चाहूँ कि 4 साल के उम्र से महूँ हा छत्तीसगढ़ी इंडस्ट्री म काम करत आत हौं और आगू भी अइसने करहूँ। अपन मया दुलार, प्यार, आशीर्वाद पूरी टीम मोर संग अइसने बनाए रखहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों कलाकार दीक्षा जायसवाल। अउ छत्तीसगढ़ में रखे जात हे दो सफल बछर के बाद एक घाव अउ तीजन बाई आरुग सम्मान समारोह, जहां हमर साथ जुड़त हे कई पंडवानी कलाकार मन तथा छत्तीसगढ़ के कई नायिका मन। मोला भी मौका मिलत हे, तो मैं तहे दिल से धन्यवाद देना चाहत हूँ। तो आप मन भी बिल्कुल आओ, जुड़ो, एक शाम बिताथन, मिलथन। अउ मैं तो बहुत अगोरा करत हूँ, अइसने ही मया दुलार बनाए रखहू, आशीर्वाद भी देत रहू। धन्यवाद। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के शिखा और आप सब ला बतात बहुत ही ज्यादा गर्व होवत हे कि ये साल छत्तीसगढ़ में तीजन बाई आरुग सम्मान समारोह रखे गए हे, जेमा मोर नाम ला चयन करे हवे। मैं बहुत ही ज्यादा खुश हूं, अपन पूरी टीम ला बधाई देना चाहत हूं और दिल से धन्यवाद करत हूं कि मोर नाम ला चयन करिस। और आप सब ला जरूर कहूं कि आप मन आओ, जुड़ो और वो शाम हमन एक साथ बिताथन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ काजल सोनबेर। अउ मोला बतात हुए बहुत ज़्यादा गर्व महसूस होवत हे कि पद्म विभूषण स्वर्गीय डॉक्टर तीजन बाई नायिका सम्मान बर मोला चयनित किए गए हे। अउ ये कार्यक्रम होने वाला है 7 अगस्त को शहीद स्मारक भवन में, रायपुर में। तो मैं वहाँ आवत हूँ। अउ मैं जो एकर आयोजक कर्ता हे अलीम बंसी जी अउ तीजन बाई दाई के पूरा परिवार ला मैं दिल से प्रणाम अउ आभार व्यक्त करत हूँ। राम राम, जय जोहार संगवारी हो। बहुत ही ज्यादा गर्व की बात है कि पद्म विभूषण स्वर्गीय डॉक्टर तीजन बाई नायिका सम्मान के लिए मोर नाम चयन किए गए है और ये कार्यक्रम होना है 7 अगस्त को शहीद स्मारक भवन रायपुर में। तो मैं तो आत हूँ, आप मन भी आओ और हमर खुशी में शामिल होवो। और धन्यवाद देना चाहूँ आयोजक समिति, जेमे हवे अलीम बंसी जी और साथ ही साथ हमर तीजन बाई दाई के पूरा परिवार, जेन मन मोला ये सम्मान के लायक समझिन हे और मोर नाम ला चुनिस हवे। तो आप मन भी आओ, 7 अगस्त को बुलाहू झन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं कलाकार हेमा शुक्ला। बहुत ही ज्यादा गर्व के बात है, पद्मश्री, पद्म विभूषण स्वर्गीय डॉक्टर तीजन बाई दाई के सम्मान समारोह म मोर नाम ला भी चयनित करे हे, जेकर बर मैं आप सबो झन के दिल से धन्यवाद करत हूँ। ए आयोजन होवत हे शहीद स्मारक भवन म 7 अगस्त के। तो आप सबो से हाथ जोड़ के निवेदन करना चाहत हूँ, आप मन ज्यादा से ज्यादा संख्या म आओ और ये आयोजन ला सफल बनाओ। एकर आयोजन कर्ता है अलीम बंसी सर जी हा, और साथ ही साथ स्वर्गीय डॉक्टर तीजन बाई दाई जी के समस्त परिवारजन, आप सबो के हृदय से बहुत ज्यादा धन्यवाद कि आप मन मोला ए सम्मान बर चयनित करे हो और ए सम्मान ला आप मोला देकर बहुत ज्यादा गर्व फील करात हो। आप सबो मन जानत हो कि स्वर्गीय डॉक्टर तीजन बाई जी हा भारत म ही नहीं, जबकि छत्तीसगढ़ के नाम भारत के बाहर भी बहुत ही सुंदर तरीके से बगराए हे। ये हम सबो छत्तीसगढ़िया बर बहुत ज्यादा गर्व के बात है। तो 7 अगस्त को मिलथन शहीद स्मारक भवन म। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ सोनाली सहारे। मैं अपन आप में गर्व महसूस करत हूँ। स्वर्गीय डॉक्टर तीजन बाई जी के नाम के नायिका पुरस्कार बर मोर नाम घोषित हुए है। अउ एकर बर मैं हा अलीम बंसी सर के बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। प्लस स्वर्गीय डॉक्टर तीजन बाई जी के पूरा परिवार ला मैं हा धन्यवाद करत हूँ। ये प्रोग्राम हा होत हे शहीद स्मारक भवन रायपुर म 7 अगस्त के। त आप सबो झन भी आओ, मैं जरूर आहूँ। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार, मैं हूँ शिवानी चक्रवर्ती और मैं धन्यवाद देती हूँ पद्म विभूषण तीजन बाई सम्मान समिति का एवं उनके परिवारजनों का, आयोजक आलिम बंसी जी का। आप लोगों ने मुझे इसमें नायिका सम्मान हेतु जो मुझे चुना है, उसके लिए मैं शुक्रगुजार हूँ और मैं पूरी पूरी कोशिश करूँगी कि मैं सम्मान समारोह में उपस्थित रह सकूँ। ये मेरा सौभाग्य होगा। धन्यवाद। नमस्कार छत्तीसगढ़।